ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ यथा मङ्गलाचरण भागीसा यस्य वदने लक्ष्येषु च वक्ष्यसि यस्य ते हृदय वसति तनुष्यं भजे विश्वसर्वदिवा लक्षणं श्रीकृष्णाख्य परोध्याम जगद्ध्याम नमामि तत् माधव माधवस्य सर्वसिद्धि विनायते वन्दे परस्परत्यं परस्परं प्रियलोकं मुखं करति वाचलं पङ्गुलङ्घयते गिरि यत्कृपाहतमः वन्दे परमानन्दः माधव यो ब्राह्मण रुद्राणां तु स्तुतन्ति दैवस्तव देवसङ्गपद पश्यन्ति जो समज्ञा ध्यानवसते गतगते मनसा पश्यन्ति जो योगिना यस्ते न बुद्धिसुरासुरगणदेवाय अस्तुते नमः नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत् निर्गलं कल्पितं फलविमुखाभिर्युक्तं पिबतं भागवतं रसमयं प्रभु। सप्तविंश अध्याय दशम स्कंद सप्तविंश अध्याय शुक उवाच बोलपाण्डवार्हजीवल शृण पाण्डव चूड़ामणि नंदनंदन कर्मवाणी गोपी गोपाले रुंढ होई कहती नंद को बसाई मनुष्य नोहे तो बालक एहार कर्म मान लेख केउ देवता गोपे होई जन्म होइला देह बही आंभर वंशे हे जात होई एमंते देखी लात नाही 7 बरस तोष बाल कहे तुला गिरी बल निर्मल जेह्ने गज करे पर्वत तोली हिला सधीरे तीन दिन रे हे तोर सुत पुतना प्राण कला हत अंडुत उठी आनी दिने कस अंडुदी उठी आनी दिने सकट भांगी हिला चरणे दिन के द्वारे हे बसी तृणा भर्ती जे हे हरि नेला गगने नहीं दामाइला शिलारे पड़ी ही उठी शिलारे पड़ी ही उबुठिला दधि मंथन हे बेल धरी डोल बांधिला तार नारी घर बाहर होई गला वृक्षर तले हे न मिलिला वृक्षर तले हे को मिलिला वृक्ष मध्य हे बसीगला जामला अर्जुन भांगिला अघा दैत्य बल गाए माइला कुमारंक मेले दिन केवल गिड़ी थिला से पुणी के महंते जानिला बासु कौन बकासुर को करे धरी चिरिला पेनी फाल करी धेनुका ताल बने नासी फल आनिला मन तोषे प्रलम्ब युद्ध मराइला गोकुल अनहलु तारिला
ଜାଣୁନା କାଳି ଅର କଥା କେତୋରେ କଛି ମୋ ସମରଥା ହେଳେ ଗଞ୍ଜିଲା ତାର ବଳ ଅମୃତ କଲା ବିଷ ଜଳ ଲୋଚନେ ତାର ସୁଖ ନାହିଁ ଗୋପୀ ଗୋପାଳେ ହେଉ ବହି ଆମ୍ଭର ବଡ଼ହର ମୁହଁ ସେ ବାଳକେ ନ ଛାଡ଼ିଲା ପାଶେ ଏବେ ତାରିଲା ହାବିରି ବଳ 7 ବରଷେ ତାକୁ ମର ଆମ୍ଭେ ପାଇଲୁ ମନେ ଶଙ୍କା ନନ୍ଦ ତୁ ଏଥେ ଥାଅ ଏକା କିଏ ଅସୁର ତୋର କୋଳେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଗିଳି ବସେ ହେଳେ ପାଳଇ ଯିବୁ ତୋର ପୁରେ ତୋର ସୁତଙ୍କୁ ଆମ୍ଭେ ଡରୁ ଦଇବେ ଆମ୍ଭ ରାଜଦ୍ରୋହୀ ଏପୁରେ ନ ରହିବୁ କେହି ଯେତେ ଅସୁର ମନେ ଥର ସମସ୍ତେ ରାଜବୈଦ ହରିପଣ ହୋଇ କେ ପ୍ରଜା ନଗ୍ରେହେ ଥାଇ ରହି ଏବେ ହୋଇଲା ବଡ଼ ଭୟ ଯଜ୍ଞ ଭାଙ୍ଗିଲା ତୋର ପୁଅ ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ବାନ୍ଧ କରି କେ ହରିବାରେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରୀ ନନ୍ଦ ବୋଇଲା ତାହା ଶୁଣି ଗୋପବଚନ ପରିମାଣି ଶୁଣ ସକଳ ଗୋପଜନେ ଗର୍ବ ଋଷିଙ୍କ ହର ବଚନେ ପୁତ୍ରଙ୍କ ନାମ କର୍ମ କାଳେ ମତେ କହିଲେ କମେଳେ ବୋଇଲେ ତୋର ପୁତ୍ର କଥା ଜାଣ ଜନ୍ମ ହର ବାରତା 4 ଯୁଗରେ 4 ବର୍ଣ୍ଣ ଶ୍ଳୋକ ଶୁଣିତ ପିତ ଶ୍ୟାମ ପୂର୍ଣ୍ଣ ଏ ବସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମିଲା ଦେବ କି ଉଦରେ ଏହାର ନାମ ବାସୁଦେବ ବିଦିତ ବୋଲହନ୍ତି ସାଧବ ଏହାର ନାମ ଗୁଣ ଯେତେ ମୁହିଁ ଜାଣଇ ଯୋଗ ମତେ ଯୋଗ ଗୋକୁଳ ତାରିବ ଏ ଭାବେ ସୁଖେ ବଞ୍ଚିବ ଏହା ତୁଲେ ପୂର୍ବେ ସାଧିବେ ସିଦ୍ଧିର ରହି ତରିଲେ ଏହା ପାଦେ ଧ୍ୟାଇ ଏହାର ପାଦେ ସେବା କରି ହେଳେ ତରିବ ନର ନାରୀ ହେ ନନ୍ଦ ଶୁଣ ସାବଧାନେ ମନୁଷ୍ୟ ନୋହେ ତ ନନ୍ଦନେ ଦେଖ ଏହାର ପୁଣ୍ୟ ଚିହ୍ନ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ବିଷ୍ଣୁ ରସମାନ ଏମନ୍ତେ କହି ଗଲେ ମୁନି ତାହାଙ୍କ ବୋଲ ଶିରେ ଘେନି ମଣିଲେ ନାରାୟଣ ପ୍ରାୟ ତୁମ୍ଭେ ନ କର ମତେ ଭୟ ପୁତ୍ରର ଜନ୍ମ 3 ଦିନେ ହଇଲୁ ମଥୁରା ଭୁବନେ କଂସ ବିଡ଼ିଆ କର ଘେନି ରହିଲି ସେ ଦିନ ରଜନୀ ବନରେ ଦେଖି ବସୁଦେବ ସେ ମୋର ପ୍ରିୟ ମିତ୍ର ଭାବ ଏହାର ଯେତେ କଥା ମାନ ତାହା କହିଲେ ତପୋଧନ ମୁଁ ତତେ ମୋ ଦେହେ ହେଜୁ ଥାଇ ବସି ପ୍ରିୟ ବଚନ ହର୍ନିଶି ଆବର କଥା ଏକ ଶୁଣ କହିଚନ ଅଛନ୍ତି ତୋପଧନ ଏ ପୁତ୍ର ଯେତେ କଥା ଏଥକୁ ନ କହିବ ବ୍ୟଥା ଯେତେ ଅରିଷ୍ଟ ତୋର ପୁରେ ମରିବେ ଯେତେ ଅସୁରେ ଏଥକୁ ନ ପାହାରନ୍ତି ଚିନ୍ତା ତୋ ପୁତ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ବିଧାତା ମୋତେ ଅଛନ୍ତି ଏତେ କହି ଏକଥୁ ନ ବିଚାର କେହି ଏମନ୍ତେ ନନ୍ଦ ମୁଖୁ ଶୁଣି ଗନ୍ଧର୍ବ ବଚନ ମନେ ଗୁଣି ନନ୍ଦ ବଚନେ ମନ ତୋଷେ ଶଙ୍କା ଛାଡ଼ିଲେ କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ଆନନ୍ଦେ ଆଲିଙ୍ଗନ କରି ମାୟା ମୋହିଲେ ନର ହରି ଗୋପାଳେ ହୋଇଲେ ହରସ କୃଷ୍ଣକୁ ଚାହିଁ ହସ ହସ ଆନନ୍ଦେ ଶିରେ କର ଦେଇ ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ କର ତ୍ରାହି ବାସବ ତ୍ରାସ
ଯେ ତାଲିଲା ପର୍ବତ କରେ ପୋପାଡ଼ିଲା ସେ ଆମ୍ବ ରଖୁ ସର୍ବକାଳେ ଗୋରୁ ପାଳଇ ଏକ ମେଳେ ଶରଣ ଗଲୁ ତୋର ପାଦେ ଗୋପାଳେ ବୋଲହନ୍ତି ଆନନ୍ଦେ ହରିଚରିତ ସୁଧାବାରୀ ଶ୍ରୁତି ଯୁଗରେ ପାନ କରି ଆନନ୍ଦ ମନେ କର ଲୟ ହେଳେ ତରିବ ଦେବରାୟ ସୁଜନ ଜନେ ଏଣେ ରସ ହେଳେ ଖଣ୍ଡିବ ମୋହ ପାଶ ହରିଚରଣ ଆଶ୍ରା କରି ଆଉ ନଥିବ ଦୁଃଖ କରେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଗୀତ ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତା ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ପୂର୍ବାରୁଦ୍ଧ ସପ୍ତବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ। অষ্টাবিংশ অধ্যায় দশম স্কন্ধ অষ্টাবিংশ অধ্যায় बोल प्रेमानंदवार हरि बोल व्यासनंदन हरषित बोलंती शुण नरनाथ कृष्ण को करी अपराध इंद्र पाइला मने खेद भालई मोर मनोहर विषादे द्रोह की गली पद्म पादे अज्ञाने होइली मुबाई आउ संपद मोर नाही काहारे पशि विशरण निश्चले होइला मरण जहाँ महिमा अनंत हृदय अछहई जगत तार बैरी पण होई केथिला थिब देह बही कि बुद्धि करी बई आज भये कंपई देवराज सुर विस्वर्ग पुरे थिला इंद्रर रोदह न शुणिला बोल इंद्र मुख चाही रोद न करू कहीं पाई इंद्र बोइले हे शुण माता कृष्ण न भालू उच्च मथा बस्या बालक हरि नेला आपना भुवन थोइला कृष्ण ता जानी विचारिले बस्या बालक भिआइले लज्जा पाइले देवपति देवे अनेक कले स्तुति एकथा थिली मुहि जानी काले पासरी गला पुणी न जानी होई लई बणा लोचन थाई हेली कणा केमंते चाही बिता मुख एते होइला बड़ दुख सुर बोइले ता जानी द्रोह चिंतिलुह चक्र पाणी एमंते कलुहु अपराध से तोते देइछि संपद अज्ञान मर्त्य वृत्ति फले द्रोह जे कलुह पाद तले महिमा न जाहानु ताहार अशेष ब्रह्मांड ठाकुर आवास वसल पाद जुगे शरण पसहि जाई बेगे तार रक्षक केही नाही विश्व संसारे हे देह बही शोक संहरी देवराये शरण पसह कृष्ण पाए मोहर पछे हे थाओ दुही कृष्ण को भेटी बई नेई श्रुति करिब तार पाई ताहार नाम भावग्राही चरणे पसह जा शरण तोते रखिब नारायण हेमंते कही लोक माने घेनी चलिले हे सुरनाथ मिलिले वृंदावने जाई चिनिले प्रभु भावग्राही गाई चराउथिले बने गोप बालक
ଗୋପ ଗୋପାଳ ମେଳେ ହେ ଦେବସୁରେ ଘୋର ଗହନେ ହେ ପଶିଗଲେ ଗୋପାଳ ଯାଇ ନ ଜାଣିଲେ ଇନ୍ଦ୍ର ସୁର ବି ଜହିଛନ୍ତି ଜିଣିଲେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀପତି ମିଳିଲେ ସୁର ବୀର ଲାଗେ ଇନ୍ଦ୍ର ହିଁ ଅଛି କୃଷ୍ଣ ଭାବେ ସୁର ବି ଦେଖି ତୋଷ ଚିତେ ନମିଲା କୃଷ୍ଣ ପାଦ ଗତେ ସ୍ତୁତି କରଇ କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ବୋଲୋଇ ଚିରେ ହେ କର ଦେଇ ଅନାଥ ଶୁଣ ନର ହରି ଇନ୍ଦ୍ର ଯେ ତୋତେ ହେ କରି ଘରେ ବର ଘୋର ବର ସହଣ ବିବାଦେ ହେ ଦ୍ରୋହ ଯେ କଲା ପଦ୍ମ ପାଦେ ସମ୍ପଦ ଦେଇଛି ତାହାର ଏବେ ଶରଣ ତପୟର ଲୁଚିଣ ଅଛି ମୋର ପଛେ ଭନାଥ ଦେଖି ବିପ୍ରତକେ ଶୁଣି ଚାହିଁଲେ ହେ ଗିରିଧର ବାସବ ପଡ଼ିଲା ପୟର ଭଏ କମ୍ପଇ ତାର ଦେହି ନଦେ ତୀର ଅଛି ଦେଇ ପୁଣି ଉଠିଲା ଭୟ ଚିତେ କର ଅଞ୍ଜଳି ଦେଇ ମତେ ଶିରେ ନିବେଶୀ ପଦ୍ମପାଦ ବୋଲୋଇ ଶୋକ ଗଦ ଗଦ ଇନ୍ଦ୍ର ଉବାଚ ବୋଲବାର ଶ୍ରୀବଲ ଭନାଥ ଆଦି ନିରଞ୍ଜନ ଜ୍ୟୋତି ପ୍ରକାଶ ମହାଶୂନ୍ୟ ଗୁଣେ ପ୍ରକାଶ ତାର ନାହିଁ ଭକତ ହିତେ ବହୁ ଦେହି ମାୟା ମୋହିତ ଭବ ଜଳେ ତୋର ବିହାର ଯୋଗ ବଳେ ଲୋଭର ମୂଳେ ଷଡ଼ରି ତୋହର ମହିମା ବରି ନିରତେ ଭ୍ରମାନ୍ତି ଶୟଳେ ତୋହର ମାୟା ଚକ୍ର ବଳେ ଜଗତ ହୋଇ ହେ ଆତ ଜାତ ତୋହର ମାୟାରେ ଅନନ୍ତ ତୁହି ସେ ମାୟାକୁ ଆବରି ଶରୀର ବହୁ ନର ହରି ଦୁଷ୍ଟଙ୍କୁ ଦଣ୍ଡିବାର ଆସେ ସାଧୁଙ୍କୁ ରଖୁ ତୁ ବିଶ୍ୱାସେ ଜଗତ ତାତ ମାତ ତୁହି ତୁ ଦଣ୍ଡଧର ଭାବଗ୍ରାହୀ ତୋହର ସମ୍ପଦ ଆବରି ଯେ ବୋଲେ ମୋହରି ତାହାଙ୍କ ଗର୍ବ ନାସିବାରେ ଜନ୍ମ ହେଉ ଏ ସଂସାରେ ମୋହର ପ୍ରାୟ ଜ୍ଞାନ ନାହିଁ ଯେ ତୋର ସମ୍ପଦ ଆବରି ଗର୍ବ ଦୁଷ୍ଟ ଚିତେ ତାହାଙ୍କୁ ଦଣ୍ଡୁ ତୁ ଉଚିତେ ଗର୍ବ ଗଞ୍ଜନ ତୋର ଦେଖି ଭये ମୁଦ୍ରିତ ହବେନି ଆଖି ତକ୍ଷଣେ ପୂର୍ବେ ଦୂର କରି ତୋହର ମହିମା ସୁମରି ତତେ ଭଜନ୍ତି ସାଧୁ ଚିତେ ଖଳନା ନାଶ ଦେଖ ତୋତେ ଏବେ ମୁଁ କଲି ଅପରାଧ ଭନାଥ ରଖ ପଦ୍ମପାଦ ଏପର ରାଧ କ୍ଷମା କର ଭନାଥ ଶରଣ ତୋହର ଅଜ୍ଞାନ ମତେ ଭୋଗ ପାଇ ଭୋଳ ହୋଇଲୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଭାରା ନିବାରି ତୋର ଜାତ ତୋହର ସଞ୍ଚିଲା ଜଗତ ଅବନି ଭାରା ନାଶ କରି ସାଧୁଙ୍କୁ ରଖୁ ନର ହରି ନମଇ ପରମ ମଙ୍ଗଳ ପରମ ଆମି ଆଦି ମୂଳ ନମଇ ବସୁଦେବ ସୁତ ଯାଦବ ବଂଶେ ଦୁଇବତ ଶୁଦ୍ଧ ମୂରତି ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଇଚ୍ଛାଏ ହୋଏ ନାନା ବର୍ଣ୍ଣ सकल जीव आदिपति नमय कही बल्य दाती तु देउ इंद्र पद मते द्रोह चिंतिलु मुहि तते अल्प लोक मु स्वभावे मते थोइलु इंद्र पदे मुछार नुह भाजन तु कि न जाणु भगवान अल्प लोक सुख देलु आबोरी न पाहारिलु भलु एणु होइली अपराधी तु नाथ करु हुणा बारिधि तोर चरणु नाही आन शरण रख भगवान सुख बोलती शुण राये पंपई वास बर काये दास वत्सल भावग्राही
बोलन्ति इन्द्रକୁ ଚାହିଁ मेघ गम्भीर प्राय बाणी हसी कहन्ति चक्रपाणी भगवान उवाच बोल बोल शुण हो त्रिदह शरनाथ तोर देखिलु दुष्टचित मोर संपद अंध होई मते न चिंतु गर्व बही तोते अछु मोर दया तेणु देखाइलु माया भांगिलु तोर यज्ञ कर्म तुझे होइलु मति भ्रम छाड़िलु आमी हेबा छाड़िलु मोर पाद चित सम्बन्धे होइलु अचेत जे मो सम्बन्धे हे अंध होई अज्ञान मते हे न जानई से अपराधे हे दंड पाऊ ताहार सुख हले सनाऊ ଯାହାକୁ ହଇ ସଦୟ ସମ୍ପଦ ହର ହଇ କୋଥାୟ ପୁଣି ଜାଣଇ ଯେତେ ମତେ ନାମ ଜପଇ ହୃଦ ଗତେ ମୋହର ଭାବେ ହେ ଯେ ପଶଇ ଜନ୍ମ ମରଣ ତାର ନାହିଁ ଏବେ ତୁ ନିଜ ପୁରେ ଯାଅ ମୋହର ପାଦେ ଚିତ୍ତ ଦିଅ ମୋହର ଆଜ୍ଞା ଘେନିସିରେ ଗର୍ବ ନଥାଉ ତ ଶରୀରେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଦେଖି ଦୋଷ ଚିତେ ସୁମରି ନାମ ହଇ ଅଚ୍ୟୁତେ ତକ୍ଷଣେ ହୃଷ୍ଟ ମୁଖ ହୋଇ स्तुति करहि कृष्ण चाही हे कृष्ण तू पहरम जोगी विश्व संसार विश्वभोगी तू आंब पाल गोपाल नमस्ते प्रभु आदि मूल आंबर इंद्र अटु तुही तो पादे अन्य गति नाही गुरु ब्राह्मण देवंकर तू नाथ शरण सदर ब्राह्मण वचने मु तते पूजिबी अभिषेक मते तू नाथ गुरु कुल इंद्र नाम मु देव हई गोविंद तक्षणे इंद्र चली गला मुख्य मानकु आज्ञा देला ऐरावत दिग पाळे पारिजातक गंगा जले ब्राह्मणे मिली देव नदे कृष्ण संचिले हे इंद्र पदे सुरभिक्षीर बरसिला गोविंद बोली नाम देला नारद आदि दिव्य मध्य तुम्बुर चारहण किन्नरे गीत विनोदे हे नृत्य रंगे स्वरूपे वाद्य नाद संगे पुष्प बरसी स्तुति बणी सुंदर दिश हई धरणी सुरभि पये हे इंद्र जले आउ आनंद होइले सकले मेदिनी क्षीर नीर पाई बरसा काल प्राय होई आ सरस होई मही रूपी मधु बरसिले कोथाए शस्य होइला आकर्षण मणिए पूजिले कि वन गोविंद नाम शुणी कने हिंसा छाड़िले हे पशु जणे गोविंद आज्ञा घेनि सिरे देवे चलिले हे निज पुरे सुरभि गला हाथोष होई गोविंद पादे हे हृद ध्याई सुजने गोविंदर पाद चितरु मार्ज हई आनंद गोविंद नाम बोल करी हेले तरिब भवबारी से हरि करुणा सागर निर्दय भाव नाही तार बोलई दास जगन्नाथ गोविंद पाद हरे देचित इति श्रीमद्भागवते महापुराणे परमास्य संहिता दशम स्कंदे पूर्वारुद्ध इंद्र स्तुति नाम 28 अध्याय। 29 अध्याय दशम स्कंद 29 अध्याय। शुक उवाच बोल प्रबंधवार हरि बोल शुण परीक्ष राजा ऋषि
নন্দ যে কলে হে একাদশী পূজা করাই হি চক্রধর রাত্রে হইলে হে উজাগর ଆଉ ଛୁର ପାର ପରହରାଣ ବେଳା ଯମୁନା ତ୍ରାସେ ହେ ଥାଉ ଗଲା ବରୁଣ ରାଜା ତାହା ଜାଣି ଦୂତ ପେଶିଲା ପରିମାଣି ବୋଲଇ ଆଣ ହୋ ନନ୍ଦନ ଏଠାରେ ଦେଖିବା କୃଷ୍ଣକୁ ଆଜ୍ଞା ପ୍ରମାଣେ ହେ ଦୂତ ଗଲେ ଯମୁନା ଜଳେ ହେ ଲୁଚିଥିଲେ ଏମନ୍ତ ସମୟରେ ନନ୍ଦ ଯମୁନା ସ୍ନାହାନେ ଆନନ୍ଦ ଓಂ ଭୃଗସ୍ୟ ତସ୍ୟ ବିଦୁର୍ବରେଣ୍ୟଂ ଭର୍ଗଦେବସ୍ୟ ଧୀମହି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଶାନ୍ତି ଶାନ୍ତି।